ए गंगा, कान खोल के सुन ले गंगा, ये घैला पकड़, ये घैला पकड़, चाहे चोरी करके जिंदगी जियो या रोजी कमा के, ये घैला पकड़। अब मोर घर से तोप दे ना, बस। माँ, हमन ला घर ले निकालिस माँ, अब कहाँ जाबो माँ? कहाँ जाबो कथस बेटी? मैं ह तोला कहाँ लेगों बेटी? यहाँ तो कांटा खूंटी, जंगल झाड़ी, कहाँ जाबो बेटी? भीख देहू दाई मोला, आयो तोर दुआरी गो, आयो तोर दुआरी मैया, आयो तोर दुआरी गो। भीख देहू दाई मोला, आयो तोर दुआरी गो। भीख देहू दाई मोला, आयो तोर दुआरी गो। आयो तोर दुआरी मैया, आयो तोर दुआरी। देख तो गा, ये तो भौजी अउ तुलसी बेटी के आवाज लगत हे। अइसे का होगे ते मैं आज भौजी अउ तुलसी बेटी गली गली घूम के आवाज लगा के जाके पता कर लेथों। तुलसी, ये तुलसी। काका। चुप हो जा तुलसी। तुलसी, अइसे तुंहर घर में का के कमी हे बेटी, तेमे आज तुमन भीख मांगत हो? अइसे का होगे बेटी? हमर घर में कहीं चीज के कमी नहीं हे गा। मगर हाँ, बाबूजी हमला पइसा उकादन के चोरी में घर ले मार पीट के निकाल भैया मार के निकाल दिस। वाह भैया वाह, आज ते तुलसी बेटी अउ भौजी ला मार के निकाल दिस। भौजी, ये जो तुलसी बेटी बोलत हे वो बात सच हे भौजी? हाँ बाबू। वाह भौजी वाह, मैं तोला वही दिन बताएंव भौजी कि मोर बात ला विश्वास कर ले अइसे कहिके, लेकिन ते नहीं माने। अगर वही दिन मोर बात ला विश्वास कर ले रहते, आज ये दिन तुमला देखे के नौबत नहीं हो रहतिस भौजी। मैं का जानों बाबू, इहा मोर ऊपर अइसने हो जाही कहिके, मैं ह तोर विश्वास बात ऊपर नहीं करेंव बाबू। आज मैं ह तोला का शब्द नहीं कहि देंव बाबू। आज मैं ह तोर करा ना आँखी मिलाए के नहीं भौजी, वो बात मत कर भौजी। भौजी, कहेस तुमला भैया मार के निकाल दिस ते, लेकिन अब कहाँ दर दर ठोकर खात रहू? अब ये तुलसी बेटी ला धर के ते कहाँ घूमत रहबे भौजी? काकर घर में जाहू, काकर अंगना में जाहू, कोई भीख मांगहू, कोई भीख दिही, कोई लात मार के भगा दिही भौजी। ओकर से अच्छा तुमन मोर घर में चलो अउ मोर घर में रहू भौजी। इहाँ कथस बाबू, मोर घर में चल कहिके कथस बाबू। ई बात ला एक बार का तुलसी बेटी ला पूछ ले बाबू। ठीक हे भौजी। तुलसी बेटी। हाँ। कहाँ दर दर ठोकर खात रहू बेटी, ओकर से अच्छा तुमन मोर घर में चलो अउ मोर घर में रहू तुलसी। कका, ते सही बात ला कहत हस गा। कहाँ खोर गली, कहाँ जंगल झाड़ी घूमत रहबो। हाँ बेटी। तेकर ले अच्छा तुंहरे घर जाके रहबो। हाँ बेटी, चल बेटी चल। सांसों की माला पे सिमरूं मैं शिव का नाम। सांसों की माला पे सिमरूं मैं शिव का नाम। अपने मन की मैं जानूं शिव के मन की राह। मत रो बेटी, मत रो। जब तक ये कक्का हवे, तब तक तुमला चिंता करे के बात नहीं हे बेटी। शिव का नाम। सांसों की माला पे सिमरूं मैं शिव का नाम। भौजी, ये दे हमर घर में पहुंच गेन भौजी। हाँ बाबू। अउ ते तो जानत हस भौजी कि मैं काम करइया आदमी, काम में जाथों ओला। आज मैं काम में जात हों भौजी, घर में चावल दाल हवे, खाना बना लेबे अउ सुग्घर अकन ले ये तुलसी बेटी ला खाना खिला लेबे भौजी। तेहा कथस बाबू। हाँ। तेहा खाना ला पका लेबे अउ तुलसी बेटी ला खवा देबे कथस बाबू। हाँ भौजी। ते तो जानत हस बाबू, ते हमर घर में जा, ते तुलसी बेटी ह तोर बिगर खाना ला नइ खाय बाबू। सही बात ला। इही बात ला एक बार का तुलसी बेटी ला पूछ ले बाबू। ठीक हे भौजी। बेटी तुलसी, आज मैं तोर चेहरा ला देखथों तुलसी, कब के खाना खाहस, कब के नइ खाहस, आज तोर चेहरा एकदम मुरझाए चेहरा दिखत हे। भौजी आज खाना बनाही, ओकर बाद में ते खाना खा लेबे तुलसी। ते कइसे बात करत हस गा? तोर बिना मैं खाना नइ खा सकों, तेला ते तो जानत हस। हाँ तुलसी, ते बोलत हस वो बात सही हे बेटी, लेकिन आज ते भुखाए होबे तुलसी, आज खाना खा लेबे तुलसी। नहीं काका, जब तक ते काम ले नइ आबे ना, एक निवाला अपन मुंह में नइ डालों। वाह तुलसी, वाह मोर बेटी, आज ते मोर गैर हाजिरी में खाना नइ खाओं कहत हस। ठीक हे बेटी, आज मैं काम में जाए बर जात हों तुलसी, लेकिन काम ले मैं जल्दी वापस आ जाहूँ। ओकर बाद में हम दोनों कका भतीजिन बइठ के खाना खा लेबो तुलसी। ठीक हे तुलसी, मैं जात हों तुलसी। न धरती म हे कोनो, न कोनो अगास मा। न धरती म हे कोनो, न कोनो अगास मा। लाजवाब, जेकर जवाब नहीं रे, वो हवे मोर पास। न धरती म हे कोनो, न कोनो अगास मा। न धरती म हे कोनो, हे, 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 न कोनो अगास मा। तो बहुत सुंदर लगत हस यार। तोर सन जाहूं कहिके। अइसे? सुनत हस? हाँ। जे काम बोले रहे ना, वो काम ला कर डरे हंव। अब चल जाबो दूनों झन, अब बढ़िया खुशी खुशी जिंदगी बिताबो रे पगली। सुनत हस? हाँ। मैं जाए बर जाहूं तुंहर घर में। अच्छा। लेकिन मोरो एक ठन बात हे जी। का बात हे? ए दुनिया वाले मन का कथे तेला जानथस? का कथे? सउत भला लेकिन सउत के लइका भला नइ होय कथे गा। अउ तें हमन अपन घर चल कहत हस, जब तक तें तोर बेटी ल जहर देके नइ मारबे ना, तब तक तुंहर घर में कदम नइ रखों। ए कन्या, ये का बोलत हस तें? अरे हमर दूनों झन के बीच में लइका ला कहाँ लात हस तें? अच्छा, तोर लइका बड़े हो जाही, अउ मोला मौसी दाई हरे कहिके घर ले निकालही, मैं कहाँ जाहूँ? वाह कमला वाह, अगर एकर बात ला कोई माने बर कोई इनकार कर देथंव, त ये पगली कोई डहर रेंग दिही। अइसे भी मैं अपन बाई ला मार पीट के घर से बाहर निकाल देहूं, मैं ये दुनिया में अकेला हो जाहूं, बेघर के हो जाहूं। एकर से बढ़िया ओतिक बड़ काम ला करे हंव, यहू काम ला करे बर तैयार हो जाथंव। ठीक हे कमला, तोर काम ला करे बर तैयार हंव, पर देख, मोला धोखा मत देबे यार। नहीं देंव जी। अइसे? चल ठीक हे, जइसे मोर काम होही, तोला तुरंत लेगे बर आत हंव। चल, बाय। बाय। चलो गा, मैं तो अपन बाई अउ अपन लइका ला मार पीट के मैं घर से बाहर निकाल देहूं, पर ओमन ला कहाँ खोजों मैं, हाँ? अउ कइसे पता लगाहूं? हाँ, सबसे पहिली, हाँ, न मैं नहाए खोरे नइ हंव गंगा। अब देखत हस तलातल घाम अउ गरमी कइसे हे तेला। मैं आज तुमन ला खोजत खोजत आत आत मोर चेहरा इतना कइसे दिखत हे तेला तो देखत हस ना तें। मोर शरीर गरमी के मारे चुर गे हे गंगा। यदि कोई नल ले या बोरिंग ले या कुआं ले मस्त ठंडा पानी लाते, ठंडा पानी में नहातेंव, त मोर शरीर ला शांति मिल जातिस गंगा। का होही सियान, मैं ह लान देथों पानी ला, चल आ अंदर डहन। हाँ गंगा, लेकिन देख गंगा, जाए बर तो जात हस, लेकिन जल्दी आबे, मैं तोर आते तक के तोर इंतजार करत हंव गंगा। हाँ सियान। चल गा, अब गंगा ह तो बोरिंग चल दिस, पानी चल दिस। अब लगथे बेटी तुलसी अकेला घर में, ये बिस्किट में जहर मिला के लाहूं, ओ जहर वाला बिस्किट ला खवा दूं, तहन मोर काम आसानी से हो जाही। तुलसी। का होगे गा, काबर आय हस तें हा? ते कइसे करा हुर से सारी गोठियाथस तुलसी? देख बेटी, आज तुंहर मया में आज तुमन ला लेगे बर आय हंव तुलसी, खोजत खोजत आय हंव। अउ ते कइसे करा गोठियाथस तुलसी? यही मर गे बाजी की देखे ना? नहीं तुलसी नहीं, ते अभी छोटे लइका हस, तोला रीस अउ बुध अभी तोला पता नहीं हे तुलसी। का दुख का हे तेला नइ जानस बेटी, इही ला कथे तुलसी। अरे रीस ला रीस खाय, अउ दुख ला परान खाय कथे तुलसी। भइगे रहन देख, अगर तोला अतिक मोर बर मया रिहिस ना, तो दिन घर ले मार पीट नहीं निकल बोली। हाँ तुलसी हाँ, अरे गलत गलती तो बड़े बड़े से होथे बेटी, ते में अइसे का चीज हे तुलसी, लेकिन पर मोर बात ला समझ जा बेटी। आज तोला देखथों, कोन जनी कै दिन होगे खाना खाहस या नहीं खाहस, तोर चेहरा ला देखथों कइसे दिखत हे तुलसी। आज मैं हा जब तुमन ला खोजत खोजत आएंव बेटी, आधे रास्ता में जब मोला भूख लगिस त एक ठन किराना दुकान में गेंव, वो किराना दुकान में एक ठन बिस्कुट के पुड़िया ला लेंव। आज वो बिस्कुट ह मोर मुंह डहर नइ गिस, मोर मुंह के कौरा ल बचा के तोर बर लात हंव तुलसी, तोर बर। देख बेटी, अरे पढ़ाए लिखाए लइका ला ज्यादा समझाए के जरूरत नहीं पड़े तुलसी, ते खुद समझदार हस बेटी। अउ अपन बाबूजी के कहना ला मान जा, आ जा तुलसी, आ जा बेटी। बाबूजी तो सही बात ला कहाथे, बाप तो बाप ही होथे। बाबूजी मोला माफ कर दे गा। सुनो तो तुलसी, तोला भूख लगे होही बेटी, ये बिस्कुट ला ते खा ले तुलसी। बाबूजी, ते बिस्कुट ला खा ले कथस गा। सुन ना, माँ हा पानी गे हे, माँ आही, त तीनों झन बइठ के खा लेबो ना गा। ते कइसे गोठियाथस तुलसी? तोर माँ हा सियान होगे, तोर माँ भूख ला सहि डारही, पर ते भूख ला नइ सहि सकस बेटी। तोर माँ आही, ओकरो बर लाहूं, वहू ला खवा दूं, ये ते खा ले बेटी। बाबूजी, ए बिस्कुट ला खाए बर तो खाहूं गा, मगर सुन ना, जब मैं नानचुन रेहेंव, त ते मोला लोरी सुना के अपन हाथ से खवात रहे। आज ओसने लोरी सुना के अपन हाथ से खवा दे ना गा। सही बात हे तुलसी, ते छोटे रहे ना बेटी, जब भी मैं बाजार हाट जांव, तोर बर खउआ लांव ना, खउवा खवाए के पहिली तोला लोरी सुनांव, अउ खउवा खवात रहेंव बेटी। आज भी तोला लोरी सुनाहूं, अउ खउवा खवाहूं। मोर गोदी में आके बइठ जा तुलसी। हव गा। खा ले बेटी, खा ले वो, पापा तोला खवावत हे। खा ले बेटी, खा ले वो, पापा तोला खवावत हे। खा ले बेटी, खा ले वो, पापा तोला खवावत हे। खा ले बेटी, खा ले वो, पापा तोला खवावत हे। खा ले बेटी, खा ले वो, पापा तोला खवावत हे। बाबूजी, बाबूजी, मोर काला डोला दिस गा? बाबूजी, मोर चक्कर, चक्कर लगत हे। माँ! तुलसी, लगथे मोर काम होगे, अब मोला इहाँ से चलना चाहिए। माँ। माँ। तुलसी, तुलसी। उठ ना बेटी। जिनके सर पे ममता की दुआएं हैं, किस्मत वाले वो हैं जिनकी माएं हैं। दर्द तो होता है पर जान नहीं होती, उनसे पूछो जिनकी माँ नहीं होती। लोरी सुनाती है, पलने झुलाती है, याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है। चंदा सही मोर बेटी, हीरा सही मोर नोनी, तैं कइसे सुत गेस वो तुलसी, काबर नइ बोलस वो? तैं कइसे सुत गेस वो बेटी मोर, काबर नइ बोलस वो? उठ ना बेटी, आँखी खोल ना बेटी। चलो गा। एती आज मोर तुलसी बेटी बोले कि काका तैं जब तक काम ले नइ आबे तब तक खाना नइ खावंव अइसे के। अउ आज मोर रास्ता देखत होही बेटी तुलसी ह कि कतिक जान काका आही तब खाना खाहूं अइसे कही। चल मैं घर में जाके पता लगा लेथंव कि भौजी हवे कि नहीं अउ तुलसी बेटी हवे कि नहीं। तुलसी, ये तुलसी, तोला का होगे बेटी? देख रे बाबू। तुलसी, उठ जा बेटी, उठ जा। वाह तुलसी, वाह, तैं मोला आज का बोले रहे तुलसी कि काका जब तक तैं काम ले नइ आबे तब तक खाना नइ खावंव, तैं आबे तब दोनों काका भतीजिन खाना खाबो अइसे कहिके। वाह तुलसी वाह, आज ये तोर काका तोला आवाज लगाथे तुलसी, उठ जा तुलसी, अउ चल खाना खा लेबो तुलसी। बाबू। हाँ भौजी। तुलसी ला पानी पिया देतेस बाबू। ठीक हे भौजी, तैं पानी पियाए ला कहत हस, मैं एक गिलास पानी लाके तुलसी बेटी ला पानी पिला देथंव। उठ ना रानी बिटिया वो। तुलसी, ये तुलसी, ये पानी ले पी ले बेटी। कुछ बोल ना उठ जा बेटी। मोर सोना रे। तुलसी, उठ जा बेटी, उठ जा। तुलसी, उठ जा, उठ जा बेटी। भौजी, मैं एक काम करथंव भौजी, एक तो हमर तुलसी बेटी बचपन के माँ संतोषी के पूजा आराधना करत आत रहिसे। आज मैं माँ संतोषी के मंदिर में जाके पूजा आराधना करके आ जाथों। हो सकथे हमला हमर माँ संतोषी हमर ऊपर दया कृपा करही, ते जरूर हमर तुलसी बेटी हमर सामने खड़े हो जाही भौजी। हाँ बाबू। हे माँ संतोषी, आज मोर तुलसी बेटी मोर अंगना में पड़े, आज ओला मोर सामने खड़े कर दे माँ, खड़े कर दे। वाह माँ, आज मोर तुलसी बेटी ला खड़े कर दे माँ। कोनो ला तैं छलिया बनाए, कोनो ला तैं छलिया बनाए, कोनो ला धनवान। तुझला मैं जानेंव दाई, मोर पथरा के भगवान। तुझला मैं मानेंव दाई, मोर पथरा के भगवान। कोनो ला तैं छलिया बनाए, कोनो ला धनवान। कोनो ला तैं छलिया बनाए, कोनो ला धनवान। उठ जा तुलसी, उठ जा। जानेंव दाई, तुलसी बेटी ला उठा। मोर पथरा के भगवान। तुझला मैं मानेंव दाई, मोर पथरा के भगवान। मोर पथरा के भगवान, मोर पथरा के भगवान। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः। वाह तुलसी, मैं आज तोला मोर घर में लाएंव, मोर घर में रहूं अइसे कहिके, अउ आज तोला मोर घर में अइसे का मिल गे अउ काला खा हस, अउ आज तैं लाले लाल उल्टी करत हस तुलसी। कका, बाबूजी आ रिहिसे। हाँ। बाबूजी बिस्कुट ला दिसे, ओ बिस्कुट ला खाएंव, ओकर बाद का होइस कुछ? भैया आ रिहिसे, अउ भैया तोर बर बिस्कुट ला रिहिसे, अउ बिस्कुट ला खाए के बाद में कुछु पता नइ चलिस तोला। एकर मतलब बेटी, आज भैया तोर बर जो बिस्कुट ला रिहिस तुलसी, वो बिस्कुट में जहर मिला के तोला खवा के चले गे तुलसी। वाह भैया वाह, आज तोर एक झन औलाद रिहिस, हीरा जइसे तोर बेटी रिहिस, ओला तैं जहर खवा के चले गेस। का होइस भैया, आज तैं जहर खवा के चले गेस तैं, लेकिन ये दुनिया में मैं तोर सरी भैया आज तक नइ देखे हों। वो तो अच्छा होगे कि माँ संतोषी के कृपा से हमर तुलसी बेटी हमर सामने खड़े हे। भौजी, बेटी तुलसी, चल बेटी, माँ मंदिर में जाबो, अब पूजा आराधना कर लेबो, ओकर बाद में घर वापस आ जाबो। करती हूँ तुम्हारा व्रत मैं स्वीकार करो माँ, मंझधार में है अटकी बेड़ा पार करो माँ, बेड़ा पार करो माँ। मंझधार में है अटकी बेड़ा पार करो माँ, बेड़ा पार करो माँ। हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, हे माँ संतोषी,